Hello, Assalamu alaikum, friends. Welcome to the Wisdom Academy YouTube channel. In this video, we are going to learn fractions. असां हिन वीडियो में अॼु फ्रैक्शन जे बारे में पढ़ंदासीं। फ्रैक्शन्स जेके आहिनि असांजा फ्रैक्शन लफ़्ज़ जी माना आहे अणपूर। फ्रैक्शन लफ़्ज़ जी माना आहे अणपूर। फ्रैक्शन असांजो अणपूरा अंग हूंदा आहिनि। फॉर एग्ज़ाम्पल 2/3 या वरी 5/7 एट्सेट्रा। ठीक आहे। फ्रैक्शन जा असांजा टाइप्स हूंदा आहिनि, 3 टाइप्स हूंदा आहिनि फ्रैक्शन जा। सभिनी खां पहिरियों जेको असांजो मिक्स्ड फ्रैक्शन हूंदो आहे। मिक्स्ड फ्रैक्शन जंहिंखे असां सिंधी में गॾियल अणपूर चवंदा आहियूं। गॾियल अणपूर। उन खां अलावा असांजो ॿियो टाइप हूंदो आहे कॉमन फ्रैक्शन। कॉमन फ्रैक्शन खे असां सिंधी में चवंदा आहियूं आम अणपूर। आम अणपूर। उन खां अलावा थर्ड टाइप हूंदो आहे असांजो डेसिमल फ्रैक्शन। डेसिमल फ्रैक्शन। डेसिमल फ्रैक्शन जी माना आहे ॾहाई अणपूर। सिंधी में असां हिनखे ॾहाई अणपूर चवंदा आहियूं। ठीकु आहे। हाणे इन टिनी टाइप्स खे डिस्कस करण खां पहिरियां असां इहो सम्झंदासीं त फ्रैक्शन जा जेके नंबर्स हूंदा आहिनि उन्हनि खे छा चइबो आहे। फॉर एग्ज़ाम्पल असां हिते लिखियो आहे 5 होल 2/3, त हे असां जेको भरिसां 5 लिखियो आहे या मथां असां 2 लिखियो आहे या हेठां अपान में 3 लिखियो आहे, इन्हनि जा जेके आहिनि पर्टिकुलर नाला आहिनि, मख़सूस हिकिड़ा नाला रखियल आहिनि। हे जेको 5 आहे इनखे असां होल नंबर चवंदा आहियूं। होल नंबर। होल नंबर। ठीकु आहे। जंहिंखे सिंधी में चइबो आहे सॼो अदद। सॼो अदद। ठीकु आहे। ऐं मथे जेको असां 2 लिखियो आहे इनखे चइबो आहे इंग्लिश में न्यूमरेटर। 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 जंहिंखे सिंधी में असां चवंदा आहियूं अंश। उन खां अलावा अपान में जेको नंबर असां 3 लिखियो आहे इनखे चइबो आहे डिनोमिनेटर। डिनोमिनेटर लफ़्ज़ जी माना आहे छेद। ठीकु आहे। त इहे 3 नाला आहिनि असांजा। फस्ट वारे खे असां होल नंबर चवंदा आहियूं। सेकेंड मथे जेको आहे इनखे असां न्यूमरेटर चवंदा आहियूं ऐं अपान में जेको नंबर आहे उनखे असां डिनोमिनेटर चवंदा आहियूं। ठीकु आहे। हाणे असां टिनी टाइप्स खे ॾिसंदासीं। मिक्स्ड फ्रैक्शन आहे, कॉमन फ्रैक्शन आहे ऐं असांजो थर्ड थी आहे डेसिमल फ्रैक्शन। ठीकु आहे। त हाणे मिक्स्ड फ्रैक्शन जेको असांजो हूंदो आहे उन में असां वटि होल नंबर हूंदो आहे। ठीकु आहे। मिक्स्ड फ्रैक्शन में छा हूंदो आहे, होल नंबर हूंदो आहे। ठीकु आहे। न्यूमरेटर बि हूंदो आहे, डिनोमिनेटर बि हूंदो आहे। जीअं फॉर एग्ज़ाम्पल 4 होल 3/5। ठीकु आहे। त हिन में असां वटि होल नंबर बि आहे, न्यूमरेटर बि आहे, डिनोमिनेटर बि आहे। जॾहिं त असां कॉमन फ्रैक्शन खे ॾिसंदासीं त असांजो कॉमन फ्रैक्शन में जेको आहे होल नंबर न हूंदो आहे, सिर्फ़ु न्यूमरेटर हूंदो आहे ऐं अपान में डिनोमिनेटर हूंदो आहे। या वरी 4/7 फॉर एग्ज़ाम्पल। ठीकु आहे। उन खां अलावा अगरि असां थर्ड ते ईंदासीं डेसिमल फ्रैक्शन में, त डेसिमल फ्रैक्शन जेका हूंदी आहे उन में असांजी जेका छा हूंदी आहे, पॉइंट हूंदी आहे। उन खां पोइ वरी 3.7। ठीकु आहे। अहिड़ा नंबर्स जिन में पॉइंट हुजे, ॾहाई हुजे, त उनखे असां डेसिमल फ्रैक्शन चवंदा आहियूं। ठीकु आहे। त हाणे हे सिर्फ़ु असां फ्रैक्शन जा टाइप्स पढ़ियासीं। हाणे अॻिते असां सिखंदासीं त मिक्स्ड फ्रैक्शन खे कॉमन फ्रैक्शन में कीअं चेंज कयो वञे ऐं वरी कॉमन फ्रैक्शन खे डेसिमल फ्रैक्शन में कीअं चेंज कयो वञे, वरी डेसिमल फ्रैक्शन खे वापसि कॉमन फ्रैक्शन में कीअं चेंज कयो वञे, या वरी कॉमन फ्रैक्शन खे वापसि जेको आहे मिक्स्ड फ्रैक्शन में कीअं कन्वर्ट कयो वञे। ठीकु आहे। त असां अॻिते जे लेक्चर्स में इहे सिखंदासीं त फ्रैक्शन्स खे कीअं कन्वर्ट कयो वेंदो आहे हिकिड़े फॉर्म मां ॿिए फॉर्म में।